एहो घरे चले के तैयारी कर ले, टिकट मिल गेलो। टिकट मिल गेलै? हाँ, तत्काल। हाँ, झूठू ना ना बोली था जी। अरे झूठ ना बोली थी तू, तू सरियावा ना कपड़ा लता सरियावा, चले के तैयारी कर। हाँ? हाँ बोल देती हो ना तो अगर ट्रेन के टाइम तक तैयार ना ना होला तो तोहनियो के हम छोड़ के भाग जबो। और हमार कपड़ा छूटो तो छूटो, लेकिन हमनी ना छूटो, हमनी चल ही जाबो। हाँ तो जे जैसे जायला हो, जैसे तैयार होवेला तैयार होवा। हाँ। एकदम 8 बजे के पहले तैयार हो जी। आज तो तू कैसे जामू, तोरा ऑफिस से छुट्टी मिल लो? हमरा छुट्टी मिले चाहे ना मिले, छठ में हम ना रुकबो, अब हम भाग जबी अब। हाँ जी, तो कोई दिक्कत ना ना हो तो? दिक्कत कोची होती है, अला के बाद समझ लेबै। हाँ। हाँ। चलत। अबरी हम एकदम रुकी ना सकइयो छठ पूजा में किसी भी हाल हम में। कहियो कि अबरी टिकट बार ना मिलती तो पिछले साल ये फिर ही हम जेलवा में रोवित रह जेबे, कैसे तो हमरा मिल गेलो। जेलवा में का तो ई रोइत रहे थी। तैं जी यहाँ जेले नहीं त कौची है जे को वो गाना गीत कुछ सुनाई दे हवा छठी मैया के, आ ना तनी एगो टिकरी ठेकुआ कुछो मिला प्रसादी हैं।